सबसे पहले भैया, दादी, बाबा और आप लोगन के माँ वैसो टीम के तरफ से आज सब लोगन के प्रणाम बाटे। और बहुत ही गाना वायरल भइल बाटे यूपी में का बाटे, लेकिन यूपी में जौन बाटे उ तो केहू सच्चाई बतावत नहीं के केहू यूपी का बुराई करे में लगल बा, केहू यूपी का बड़ाई करता अच्छा बात है, लेकिन यूपी में असलियत का बाटे आई गाना के माध्यम से हम आप लोगन के बतावतनी। अरे यूपी में का बा, यूपी में का बा, अरे यूपी में का बा, इलेक्शन के दौर बा, इलेक्शन के दौर बा, चुनावे के माहौल बा। यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा। ना पता भैया का बाटे, आवा हम बतावतनी तो के। अरे नेता बन के टोली बा निकलत बोली बा, नेता बन के टोली बा निकलत बोली बा, यही जीते पहले हुए भारत या टोली बा, देख देख हाँ यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा। ए बाबा तुहू के ना पता बटे यूपी में का बटे? बताओ बताओ। आवा हम बतावतनी। अरे घोर पशुआर बा, लंबा परिवार बा, घोर पशुआर बा, लंबा परिवार बा, जे पानी भरी ओकरे ही सरकार बा, देख देख हाँ यूपी में का बा, यूपी में का बा, अरे यूपी में का बा। धत पगली ना पता बा यूपी में का बाटे? ना ना। अब और बताओ तनी यूपी में का बा। अरे मीठी मीठी बोल बा, काम सबे गोल बा, मीठी मीठी बोल बा, काम सबे गोल बा, चुनावे में हाथ जोड़ी एक डबल रोल बा, ये देख देख हाँ यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा। अरे जनता में बवाल बा, आपस में ना प्यार बा, जनता में बवाल बा, आपस में ना प्यार बा, दोस्त ही दुश्मन बन गए आफत में परान बा, ये देख देख हाँ यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा। ए चाचा तू जाना तड़ा ना असली सच्चाई बता दे, इन लोगन के ना पता बटे, ना पता बा यूपी में का बा? ना। आवे बताओ तनी तो फिर का बटे? बताओ। अरे पार्टी में बदल बा, सब डामाडोल बा, पार्टी में बदल बा, सब डामाडोल बा, जेनी एटी फटा मिली ओनी यही मेल बा, देख देख हाँ यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा। चुनावे के माहौल बा, इलेक्शन के दौर बा, चुनावे के माहौल बा, इलेक्शन के दौर बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा, यूपी में का बा। देखो तोड़ा ना भैया नहीं के पता इन लोगों से कितना बताएं कि यूपी में का बा। अरे सबसे बड़ा गलती तो नेता जौन सपा वाला बीजेपी में आवता ना, बीजेपी सपा में आवता ना, अब कितना उन लोगन का बड़ाई करी और बड़ाई कर दी तो आवा कर देता नहीं। अरे हाथ जोड़ी की गुहार बा, दिल से पुकार बा, जोड़ी की गुहार बा, दिल से पुकार बा, अच्छा चुनाव कर पूरा होशियार बा, ये देख देख हाँ यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा, अरे यूपी में का बा। ना पता तो के? अरे सबसे बड़ी दिक्कत और समस्या तो ई बाटे, अरे खाओ पियो सट के वोट मारो हट के।